वन काण्ड। थुगु प्रकारं लँय् वंवं वसपोलपिन्सं लँय् वयाच्वंपिं मनूतय्के वंक पर्वत गुलि तापाःनि धकाः न्यनीबलय् वसपोलपिनि इतिहास न्यना मखंपिं सुं मदु। सकस्यां अहो, छलपोलपिं गुबलय् वंक पर्वतय् थ्यंकः बिज्याये फइ, उलिमछि तापाःनि धकाः धाइगु। लँय् जवंखवं च्वंगु सिमाय् ज्वाँय् ज्वाँय् फल सयाच्वन। जालि व कृष्णाजिनीपिन्सं फल नये धकाः झगडा यात। बेसन्तरया प्रभावं ल्हातिइ न्ह्यादाय्क सिमाकचात चाःतुला वल। बेसन्तरं सिसाबुसा खानाः मचातय्त प्वाः जाय्क नकल। सिमाकचात चाःतुला वःगु खनाः अतिकं हर्षित जुयाः आश्चर्य प्रकट यासें मद्दी देवीं साधुकार बिल। जेतुतर नगरं सुवर्णगिरिताल धइगु पर्वत 5 योजन दु। अनं 5 योजन उखे कान्तिमार धइगु खुसि, अनं 5 योजन उखे आरञ्जर गिरि धइगु पहाड, अनं 5 योजन उखे दुनिबट ब्राह्मण गां। थुकथं 30 योजन दुगु मार्ग देवतापिनि प्रभावं लँपति हाकः जुयाः 30 योजन लँ न्हिच्छिं कतय् यानाः वसपोलपिं उखुन्हु हे पाजुपिनि देशय् थ्यंकः बिज्यात। जालि व कृष्णाजिनीपिनि लागि देवगणपिन्सं लँपु पति हाकः यानाबिल। पिहां वं खुन्हु हे बेसन्तरपिं पाजुपिनि देश चेत राष्ट्रय् थ्यंकः वन। सुथ न्हापनं राजदरबारं पिहां बिज्याःपिं वसपोलपिं सन्ध्याकाः इलय् पाजुपिनि देश चेत राष्ट्रय् थ्यंकः बिज्यात। उगु बखतय् चेत राष्ट्रय् बेसन्तरया पाजुपिन्थाय् 60,000 क्षेत्रीपिं दु। वसपोलपिं नगर दुने दुहां मवंसे नगरया सिथय् च्वंगु सतः छगुलिइ च्वना बिज्यात। मद्दी देवीं दकलय् न्हापां बेसन्तरया तुति धू थाथा यानाः तुति हुयाः तुतिनि तियाबिल। अले बेसन्तर जुजु वयाच्वंगु खँ सीके बीमाल धइगु नियतं भाःतम्हय्सियां खनेदय्क सतःया पिने मद्दी देवी च्वना बिज्यात। अले नगरय् दुहां पिहां जूपिं मिसातय्सं मद्दी रानीत खनाः अहो, थ्व सु न्हूम्ह मिसा ल्या धकाः सकसिनं वसपोलत स्वः वल। खँ पिहां वसेंलि वसपोल मद्दी देवीपिं थः काय् म्ह्याय्पिं ब्वनाः अनासतालं वःगु खँ सीकाः मनूत राजदरबारय् वनाः बेसन्तर जुजुपिं सपरिवार वयाच्वनाच्वन धइगु खँ जाहेर यात। खबर सीसाथं जुजुपिं अनेक राजकर्मचारीपिं लिसें मिखाय् ख्वबि जाय्क तयाः बेसन्तर नापलाः वनाः थथे धाल, भो बेसन्तर, ग्व छलपोलया सैन्य भारदारपिं, ग्व छःपिनि रथ व सल? छु छःपिं सलम्ह हे मच्वंसे रथ हे मच्वंसे बिज्यानागु ला? छलपोलया मांबौपिं सकसितं कुशल जू ला? छःपिनि म्हं फु ला? चेत जुजुया खँ न्यनाः बेसन्तरं थथे धया बिज्यात, भो राजन, जितः आनन्द जू। जि पुज्य अबुजुपिं कुशल हे दु। सिबि देशयात नं मंगल हे दु। जिं तुयुम्ह मंगल सम्वतम्ह किसि याचक ब्राह्मणतय्त दान बिया। अकिं नागरिकत जि खनाः तं वय्काः जितः देशं पितिना हल। जि इमिगु वचन न्यनाः वंक पर्वतय् वने धकाः वया। बेसन्तरया खँ न्यनाः राजखलःतय्सं थथे धाल, भो बेसन्तर, छलपोल जिमि अतिथि जुल। छलपोलं छुं धन्दा कया बिज्याये मते। जिमिसं छलपोलयात नयेत्वनेगु प्रबन्ध यानाबी। बेसन्तरं धाल, भो राजन, छलपोलपिनिगु अमूल्यगु प्रार्थना जिं स्वीकार यानागु जुल। अबुजुं जितः वंक पर्वतय् च्वं हुँ धकाः पितिना हल, अकिं जि वंक पर्वतय् च्वं वने। कृपया बरु छलपोलपिन्सं जितः अन च्वनेगु थाय् छकू क्यना बिज्यात धाःसा उत्तम जुइ। जुजुपिन्सं धाल, भो बेसन्तर, जिपिं वनाः सञ्जय जुजुयात छःपिनिगु निर्दोष भाव कनाः ल्याहां मवतले छलपोल थन हे च्वना बिज्याहुँ। छलपोलयात थन छेँय् छुं तकलिफ जुइ मखु। बोधिसत्वं धाल, भो राजनपिं, थुगु इच्छा छता छलपोलपिनिपाखें याना बिज्याये मते। जि खनाः सिबि देशय् च्वंपिं जनता साप तं वयाच्वन। अकिं छःपिन्सं थथे अथे धाः वन धायेवं झन इपिं तं वय्काः जिगु कारणं जि पुज्य अबुजुयात समेत पितिना हये फु। उकिं थथे धाः वनीगु ज्या छता याना बिज्याये मते। जुजुखलःतय्सं धाल, भो बेसन्तर, थथे धयाः नं सिबि देशय् च्वंपिं जनतात चित्त बुझे मजूसा छलपोल थनसं च्वनाः राज्य याना बिज्याहुँ। थ्व चेत राष्ट्र नं बडो समृद्धिगु खः। अतएव जंगलय् च्वनेगु मतिइ तया बिमज्यासे राज्य चले यायेगु मतिइ तया बिज्याहुँ। बेसन्तरं धाल, भो राजनपिं, जितः राज्य चले यायेगु इच्छा मदु। छलपोलपिन्सं बिया बिज्याःगु सकतां जिं स्वीकार यानागु जुल। राज्यं जितः पितिना हये धुंकल। हानं थन राज्य चले यायेबलय् परस्पर शत्रु बढे जुइ। अले जिगु कारणय् निगुलिं राज्य ल्वापु जुयाः प्राण हत्या जुइ। थ्व ज्या जितः मयः। उकिं छलपोलपिन्सं थुके कर याना बिज्याये मते, बरु जितः जंगलय् च्वनेत थाय् छकू बन्दोबस्त याना बिज्याहुँ। थुगु प्रकारं महासत्वं राज्य यायेगु स्वीकार मयासेंलि चेत नगरय् च्वंपिं सहित सकल राजखलःतय्सं महासत्वयात महान सत्कार यात। बेसन्तरं धाःसा नगर दुने दुहां वनेगु इच्छा मयाः। अले इमिसं अनसं छथाय् सतलय् छाय् पियाः अंगरक्षकत तयाः बोधिसत्वयात भारी छाँटं नके त्वंके यात। बेसन्तरं नागरिकतय् स्वागतयात स्वीकार यानाः चच्छि न्हिच्छि अनसं च्वनाः कन्हय् खुन्हु सुथ न्हापनं अनेक प्रकारया खाद्य भोज्य नयेत्वने यानाः इपिं राजखलःतय्सं चा उइकाः सतलं पिहां बिज्यात। खुइद्वः क्षेत्रीय परिवारपिं 15 गू योजन मार्ग तक बोधिसत्व नाप वनाः जंगलय् थ्यंसेंलि अनं उखेयागु 15 गू योजन लँपुया खँ कंसें मिखाय् जाय्‌क ख्वबि तयाः इमिसं थथे धाल, भो बेसन्तर, आः छलपोल थनं दक्षिण स्वया बिज्याहुँ। अन गन्धमादान धइगु ल्वहंया पहाड छगू थ्यंकः वइ। अनं उत्तर स्वया बिज्यात धायेवं विपुल धइगु पर्वत नापलाइ। अनं नं उखे बिज्यात धायेवं अनेनेगु न्या दुगु केतुमति धइगु खुसि छगू नापलाइ। अन पलख विश्राम यानाः खुसि म्वःल्हुयाः अनं उखे बिज्यात धायेवं चाकुसे च्वंगु फल सयाच्वंगु बर्म छम्ह नापलाइ। अनं नं उखे बिज्यात धायेवं नालिक धइगु पर्वतय् थ्यनी। अनं नं उखे उत्तर व पूर्वया कुं स्वया बिज्यात धायेवं मुचलिन्द धइगु दः छगू वइ। अनं उखे बिज्यात धायेवं तसकं बांलाःगु निर्मलगु लखा जायाच्वंगु यइपुसे च्वंगु पुखू छगू ध्वदी। वइ नं उत्तर व पूर्वपाखे बिज्यानाः पर्णशाला दय्‌काः थःत माःगु तप याना बिज्याहुँ। थुगु प्रकारं 15 गू योजनय् लँ क्यनाः चेत राष्ट्रपिं राजखलःत लिहां वन। वने न्ह्यः इमिसं बेसन्तरया रक्षाया लागि जंगलय् पिने छम्ह खुब चलाखम्ह चेत पुत्रयात पाः तयाः वइत थन जंगलय् वइपिं मनूतय्‌त बांलाक परीक्षा यानाः स्व धकाः सकलें लिहां वन। बोधिसत्वया तपस्वी भेष। बोधिसत्व नं इमिसं कंगु लँ लिनाः गन्धमादान पर्वतय् थ्यंकः वनाः उखुन्हु दिं अनसं बितय् यानाः कन्हय् खुन्हु अनं उत्तरपाखे स्वयाः विपुल पर्वत कतय् यानाः छसिंनिसें केतुमति खुसि सिथय् थ्यंकः बिज्यात। जंगलय् जुइपिं मनूतय्‌सं ब्यूगु ला, कस्ति इत्यादि नयाः इमित लुँया मुलु बियाः अनं छसिंनिसें पहाड च्वकाय् च्वंगु बर्माय् थ्यंकः बिज्यात। अन पलख च्वनाः झासु लंकाः बर्माया फल नयाः अनं नं उखे बिज्यासेंलि नालिक धइगु पर्वतय् थ्यंकः बिज्यात। अन मालाः स्वःबलय् मुचलिन्द दः खनाः अनं नं उत्तर व पूर्वया कुं स्वयाः बिज्यासेंलि चिकिचा बुलाःगु लँपु छपु खनाः व लँपुं वनाः क्रमशः प्यकुंलाःगु यइपुसे च्वंगु बांलाःगु पुखू छगुलिइ थ्यंकः बिज्यात। थ्व इलय् शक्र देवेन्द्र बोधिसत्व वंक पर्वतय् थ्यंकः वःगु खनाः विश्वकर्म देवपुत्रयात सःताः, हे विश्वकर्म देवपुत्र, छ वंक पर्वतय् वनाः बेसन्तर बोधिसत्वया लागि आश्रम छगू दय्‌काः सकल अमनुष्य पशुपंक्षीतय्‌गु भय इत्यादिया रक्षा यानाः वा धकाः धयाछ्वत। विश्वकर्म देवपुत्र अन वनाः निगू पर्णशाला व बहनी च्वनीगु व न्हिनय् च्वनीगु थाय् दय्‌काः उकी दुने ऋषि भेषयात माःगु ज्वलं ब्याक्क तयाः पर्णशालाय् थाय् थासय् थ्व आश्रमय् च्वंगु वस्त्रादि गुम्हय्‌सित आवश्यक जुइ, उम्हय्‌सियां कयाः थःगु धर्म पालन याये फयेमा धकाः च्वयाः अमनुष्य तथा पशुपंक्षीतय्‌गु भय मदय्‌काः थः माःगु थासय् लिहां वन। माःसत्वं मनू छम्ह जक वने ज्यूगु चिकिचा बलाःगु लँपु छपु खनाः अवश्य नं थ्व लँपुं आश्रमपाखे वनीगु जुइमाः धकाः भालपाः मद्दी व जाली तथा कृष्णाजिनीपिन्त आश्रमय् दुहां वनीगु लुखाया थाय् तयाः थः छम्हं आश्रमय् दुहां बिज्यात। आश्रमय् थ्यंसेंलि कुतिइ दुहां बिज्यात। अन कुतिइ थाय् थासय् आखः च्वयातःगु खनाः शक्र देवेन्द्रं जितः खंकल जुइ धकाः थःके च्वंगु खड्ग, धनुष, बाण ब्याक्क छखे तयाः थःगु म्हय् च्वंगु वस्त्र त्वःताः तपस्वी भेष धारण याना बिज्यात। थुकथं तपस्वी भेष धारण याये धुंकाः तुतां च्वयाः पर्णशालां पिहां बिज्यानाः चक्रमणशालाय् थाहां वनाः पलख इरुथिरु जुयाः छम्ह प्रत्येक बुद्ध थें च्वंक संयमी जुयाः मद्दी व जालिपिं दुथाय् बिज्यात। मद्दी देवीं थः स्वामीयात तपस्वी भेषय् खनाः बिरहं ख्वबिदाय् हाय्‌काः बेसन्तर नाप तुं आश्रमय् वनाः थःगु निंतिं दय्‌कातःगु पर्णशालाय् दुहां वनाः अन च्वंगु तपस्विनी वस्त्र पुनाः तपस्विनी भेष काल। लिपा काय् म्ह्याय्‌पिन्त नं तपस्वीया भेष काय्‌कल। थुगु प्रकारं वसपोल प्यम्ह क्षत्रिय कुमारपिं वंक पर्वतया दथुइ च्वना बिज्यात। थुकथं तपस्वी व तपस्विनी जुइ धुंसेंलि मद्दी देवीं बेसन्तरयाके थथे प्रार्थना यात, भो नाथ, छलपोल फलफुल मालेत जंगलय् बिज्याये मते। मचाखाचा स्वयाः थनसं च्वना बिज्याहुँ। जि न्हियान्हिथं जंगलय् वनाः फलफुल माला हये। उसांनिसें मद्दी देवीं जंगलं हःगु फलफुल नयाः वसपोलपिं प्यम्ह क्षत्रियपिं सुख दुःख अनुभव यानाः जंगलय् च्वना बिज्यात। बेसन्तरं नं मद्दी देवीयात थथे धया बिज्यात, प्रिय मद्दी, आः झीपिं प्रव्रजितपिं जुल, मिसा धइपिं ब्रह्मचर्यया खिति खः। उकिं आवंलि छ कुबेलाय् जिथाय् वये मते। मद्दी देवीं ज्यू हवस् धकाः स्वीकार यात। थुकथं परस्पर बाचा ल्हानाः वसपोलपिं जंगलय् च्वना बिज्यात। महासत्वया मैत्री ध्यानया प्रभावं स्वंगू योजनय् तक च्वंपिं प्राणीतय् चित्तय् मैत्री भाव दयावल। परस्पर सकलें थीथी मिलय् जुयाच्वन। वं वइत, वं वइत हिंसादि यायेगु धइगु भावना मदयावन। सकलें सुखित मुदित जुयाः सुप्रसन्न जुयाच्वन। मद्दी देवीया नित्यचर्या। मद्दी देवीया जुलसा नित्य ज्या थथे जुयाच्वन। सुथ न्हापनं दनाः त्वनीगु लः व ल्हाःतुति सिलीगु लः थासय् थासय् तयाः थः स्वामी बेसन्तरयात ख्वाः सिलेत लः व दतिवन तयाः आश्रम छकतिं सफा जुइक बँ पुइगु। यइपुसे च्वंक बँ बी पुइ सिधल धायेवं काय् म्ह्याय्‌पिं निम्हय्‌सितं बौम्हय्‌सिथाय् तयेगु। अले म्हिचा छपा, गल छपु व काकःचा छपु ज्वनाः बनय् वनेगु। बनय् वनाः म्हिचा जाय्‌क फलफुल तयाः सन्ध्याकाःया ति आश्रमय् लिहां वयेगु। आश्रमय् थ्यनेवं पर्णशालाय् फलफुल तयाः म्वःल्हुइ धुनेवं काय् म्ह्याय्‌पिन्त नं म्वःल्हुकेगु। अले प्यम्हं क्षेत्रियपिं छथासं मुनाः फलफुल नये धुन धायेवं मद्दी देवीं थः काय् म्ह्याय्‌पिं ब्वनाः थःगु पर्णशालाय् वनीगु। थुकथं मद्दी देवीया दिनचर्या जुयाच्वन। थुगु प्रकारं जीविका चले यानाः वसपोलपिं अन वंक पर्वतय् 7 ला तक च्वना बिज्यात। वनकाण्ड थनसं क्वचाल।